बच्चा से मोबाइल छुड़वावे के बाद एगो बहुत बढ़िया कारगर उपाय बताओ तनी। उपाय का ह? पहले तो बच्चा से मोबाइल डायरेक्टली छीना मत। छीनबा तो बच्चा खिसियाई तो काम बिगड़ गई। का करे के होई? जब बच्चा से मोबाइल छीना तरह तो ओकरा बदले में कुछ देवे के पड़ी ना। देबा का? ओकरा के द पहले तो ड्राइंग के शीट दे द कि चलो बाबू अभी मोबाइल ना, चलो हमनी के ड्राइंग करे के। तो देखा बच्चा कैसे ड्राइंग में मन लगता। खेले कूदे के कुछ अरेंजमेंट कर द। कहा कि चलो तनी घरे के काम में मदद कर द। ऐसे करे से का होई, बच्चा के मन धीरे धीरे दूसर चीज में लगे लग जाई। तनी ऐसा अपनों ऊपर कंट्रोल करे के पड़ी, ऐसे ही ना होला। दूसरा चीज, हर बात में बच्चा के शिकायत मत कर। तू तो ऐसे हवा, तू तो ऐसे हवा, ई कहला से बच्चा कभी काम करी ना नु करी। ओकरा खातिर तनी ऐसा बच्चा से निमन से बोले बतियावे के पड़ी। ये सब करके देखा देखा कि बच्चा फिर कैसे मोबाइल लेके छोड़त, फिर बतैया हमरा से।